हाय सज्जन, जय सेवालाल। तमेन तो लक्की शाह बंजारा मालम छ। जो मालम ओर इतिहास काई कजोर आज म तमेन कुंचु, काई कजोर ना, जो पूर्ति वीडियो देखो, जो लक्की शाह बंजारा कोण हवा, कत तेतो, कत उट्टो, कत बेळदो, क्यों मरो, जो ओर इतिहास काई ओतीन मुंचे जो ई फर्स्ट टाइम म यूट्यूब मा वीडियो फर्स्ट पहली घाल बोलो छु, जो इस वीडियो जो इतिहासेर बग्गे, गोरमाटी इतिहासेर बग्गे, ई फर्स्ट वीडियो हो मारो। जेर कला म तमेन केरो छु काई मार चैनलेन सब्सक्राइब करो, बेल आइकन दबाओ, अन सज्जिन शेयर करो वीडियो मारा। अन अजी काई कतो देखा भाई, कट सांभळा, जो आपण गोरमाटी में आंध्रा, तेलंगाना, हैदराबाद, यूपी, राजस्थान, झारखंड, अन अजी महाराष्ट्र, कर्नाटका, जो मा कर्नाटका रो हवा, हर वंद जागेम आपण गोरमाटी छ। हर एक जागेम आपण गोरमाटी छ। एक मुलीम, कुणस मुलीम गोतोई गोरमाटी रच, कुणसी राज्याम गोतोई गोरमाटी छ रच रच। गोवा, केरळा, केरळाम गोरमाटी छ। अब देख, म ई वीडियो बनायर काई करणा, एक इतिहास देनु छोड़, म ई लक्की शाह बंजारा बग्गे इतिहास देनु चुको और ई वाते करो छ। ई लक्की शाह बंजारा इतिहास दूचु तमेन कुचु जो मार ये वीडियो ना, ये वीडियो ना अब म करो छु तो तम देख रे छो नी ये वीडियो ना, म ई गणप्पा कतो, गणप्पा, चुकड़ी में कतो, गणप्पार 23 तारीखेर मई, 23 तारीखेर मई मार ये वीडियो में 1000 subscriber, 4000 watch time complete हेगी नी, जो म प्रति वंद तांडेन जाऊँ छु, प्रति वंद राज्यान जाऊँ छु, वो एक एक तांडेन जान, जो आपण गोरमाटी क्यों छ, क्यों छे, आपण गोरमाटी काई कर रेस, आपण गोरूर इतिहास काई करन तिळसानु करन म केनु करन ई केरो छु म, जो तम मा हिन्नु परनु कजुकर तमार ऊपर डिपेंड छ। जो watch time complete हेगी, मार 1000 सब्सक्राइबर हेगे, प्रति वंद राज्यान जाऊँ छु म, आंध्रा, तेलंगाना, हैदराबाद, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र, कर्नाटका, प्रति वंद राज्यान जान प्रति वंद तांडेन भेटी आंचु, जो आपण गोरमाटी क्यों छ, आपण बंजारा कल्चर क्यों छ, आपण ओडी, आपण गोरमाटी क्यों छ केतानी। मा कर्नाटक रो गदग जिल्ला, लक्ष्मेश्वर तालुका, अक्कीगुंदा तांडेरो हाव मा। महाराज, आदष्टी वीडियो शेयर किदे नी, जो मारो watch time complete छ। तम एक प्रति वंद काई कुणी शाजकोर वीडियो शेयर करो छो तम, कुणी शाजकोर। अब देखा, ये वीडियो तम स्लप स्किप कर दे जो ओडसा नव जो दिटो तो मारो watch time complete छ। तम स्लप ओडसा ओडसा ते गयो तो मारो watch time complete ही नी। जी watch time complete hair कला म वीडियो करोस, करोचु, करोस करन खावा, करोचु। अन ये जे न जबनेर, काई मला म आपण लक्की शाह बंजारा। गोरमाटी मा लक्की शाह बंजारा नी 17 शतमानम, 17 शतमानर नी लक्की शाह बंजारा येतो। लक्की शाह बंजारा आपण गोरमाटी में मोटो व्यापारी। सिख इतिहासेर प्रमुख पात्र। ओंबतने गुरु तेज बहादुर करन छ, ओर प्रमुख पात्र, इतिहास, सिख इतिहासದಲ್ಲಿ प्रमुख पात्र कच। जो गुरुद्वारा, वीडियो बंद करो तोई ಸ್ವಲ್ಪ। स्किप कर मतो वीडियो, हाई केरोस केतानी तम तिळगो मतो, तप तिळगो मतो, कशन कतो, ई मा सिर्फ वॉच टाइम करेर कला मा वीडियो करो कोना, एना इतिहास ओमे भी सलप अपना लक्की शाह बंजारा इतिहासेर बग्गे भी क्यों करन, जो कुछ ये है, जो इधर गीत बाहर ये बेजान है, वॉच टाइमेर कला वीडियो करो छु मा। इतिहास तमेन बराबर देनो होतो, मा मन सब करेक्ट मार चॅनल मोनेटाइज वेणु, करेक्ट वो 4000 watch time, 1000 subscriber correct वेगेनी। आपण गोरूर काई इतिहास हर एक गामेन, हर एक तांडेन जाणवचो। छोडूनी ई जो भायार मार पर सोगण खान केरो छूं। काई केनु का जकोर मन कळरो कोनी। मार पर सोगण खान केरो छूं। प्रति उन तांडे हिंडू छूं, प्रति उन गाम जाऊं छूं, प्रति उन राज्यान जाऊं छूं। जो जिस मेल भागा कतो ऊपर अजीव तम सपोर्ट बेळदो जीव तम करना के कतो हर एक तांडो, एक आपण गोरमाटीर एक तांडो छोडो नी मा। जो एक एक तांडेन भेटी होऊं बेव। ई काई व्हिडिओ ठालो ठालो व्हिडिओ करोस काई के मत होता मा। महाराज। व्हिडिओ ठालो ठालो व्हिडिओ करोस ई काई रे यार बरे ई सड़। केता नहीं के मत। जो लकीशा बंजारा सिख गुरु येतो। सिख गुरु जो ना मुंडी काटना येते। जो जलम एक उडी, मुंडी एक उडी। जलम एक उडी, मुंडी एक उडी येती जना ओना कोई पाड़रते कोनी। कोई पाड़रते कोनी। जना तेज राज बहादुर, गुरु तेज बहादुर है ना, मुंडी काटने के जना कोई ई कररते, पाड़रते कोनी। जना जो आपण गोरमाटी वो दिल्ली में आपण लकीशा बंजारा येतो चदेगा, उ काई किदो, सच रात ब्रिटिशर सच ओडी ओडी दगरे को नेर पड़े ओरे ओर टाइम में लकीशा बंजारा आयो, लकीशा बंजारा आतानी काई किदो ना, केनी ना मालूम मेनु केतानी ना, ओर घरेन लेगो, ओर जलम पाड़ेगो, मुंडी भी पाड़ेगो, मुंडी पाड़ेगो, हाँ, मुंडी भी पाड़ेगो, जलम भी पाड़ेगो, मुंडी भी पाड़ेगो, अन पाड़े जातानी ओर घरे में घालनाको, ओर घरे में घालन स्वतः ओर घरे ना जो अंगार लगानाको, कुण लकीशा बंजारा। ओर घरे ना जो अंगार लगानाको लकीशा बंजारा। ओर घरे ना अंगार लगानाका, वो पछाड़ी पछा ओत्त काई येगी मोटा एक दिल्ली मा एक गुरुद्वारा करन छ। वो आपण गोरमाटीरो हाव। वो लकीशा बंजारा जागा हाव। वो ना आपण गोरो नाम छे। मन भी मालूम कोनी इतिहासेम छ, लकीशा बंजारा इतिहासेम छ, ओन केरो छूं मा। जना अज्जी इतिहास मायना स्टार्टिंग मोने video watch time में तम वो मैं स्लप स्लप देतो जाऊं छूं, उनकिन बेजार क्रम तो इतिहास तमन बुक देखाड़ो तो कंगाल वेतो तम। मत्त मत्त तमन बुक देखाड़े। Watch time complete है। लकीशा बंजारा रे इतिहासेर बुक क्यों काढो छूं मा, क्यों छे, मन क्यों मळो, कसो करू, तमन शेत कूं छूं मा। लकीशा बंजारा, वो ना भगत सिंह साहिब, वो घरेर नाम मेलमले, बंजारा घर मेलमले कोनी। जो ओर कलाम जलम दिनो, वो आपण गोरमाटी वातेच करतो तो कच्चा, आपण गोरमाटी वातेच करतो। प्योर गोरमाटी। कमेंट काई करो छो, काई छे, वो मालूम छे। आपण गोरमाटी, प्योर गोरमाटी वाते करतो कच्चा। अन अज्जक लकीशा बंजारा नाम छ देख, वो गुरुद्वारा म छ नाम, लकमलेस कछ। अन वो न सोनेती लकीशा बंजारा करन नाम छ कछ। देख, को मालूम कोनी मन भी। सोने बंगारद, हाँ। सोनेती ओर लकीशा बंजारा नाम लकमलेस कछ। अन लकीशा बंजारा एप्रिल 4नी तारीख, 1518 कतो 80। 1580, हाँ, एप्रिल 4, 1580 हुटोच, खैरपुर कच हुटोच गोरा, खैरपुर, मुजफ्फरगढ़ जिल्ले, अन ई पंजाब वाळेन संबंध छ कच, आदर ई पाकिस्तान छ कच। काई कळरो कोनी मन। देख मन छ इतिहासमा केरो छूं। उट्टो वर पाकिस्तानम कछु। जना वो पाकिस्तानम होस कतो नी मा। जना वो इंडिया मेती कछ, वो कुणसा मुजफ्फरगढ़ जिल्ले, मुजफ्फरगढ़, वो पाकिस्तानम संबंध कछ, बैरमपुर कछ। जो नेटेम काढो तम, ई सास कोनी लबाड़ काई कछु कर मन बिकड़ रहूं ते बराबर। इतिहासम मात्र हिंच लकमल वसा। येमा, अन वो मरो जो करेक्ट देगा, वो 100 वर्ष करेक्ट बतकोस कछ धरती पर। करेक्ट 100 वर्ष लक्कीशा बंजारा बतकोस कछ। करेक्ट 100 वर्ष कतो, हेचु कड़मी अब देगा, एप्रिल 4, 1580, वो दो बरा, अन जुलाई 4, 1680। ओमे मध्य देगनी कतरा वर्ष बतको येऊ, तम अर्थ करलो। उट्टो दो कर, एप्रिल 4, 1580 कतो, आपण your वागी केनो कतो तमेना, तो अर्थ यानी जेर कलम केरोचु। अर्थ करलोनु, मन भी अर्थ यारो कोनी, इतिहास मन मा भी अनपढ़ हो, साली शिकमलो कोनी ती घणो, नवेतना फेल, दिवना फेल होचु मा। मार तार नमूने वीडियो बनाना को तो तू उद्धार करना कोला तम केरे छो, भाई बनो, भिया, इसी वॉच टाइम कला, watch time complete and continue मा ये वीडियो मा 1 तास वीडियो करनो मा, ये मस वाते हलातो हलातो। तम मन सपोर्ट किदेनी भिया। हर एक तांडे मा सिर्फ मजाक ये मा आजतरी मा तमेन केरोचु। के watch time complete एर कला मा एक एक तीरसातो जारो छो लक्कीशा बंजारा कला मा। भिया, तम काई अर्थ करलो छो करने को। अतरा नु उट्टो छो, अतरा मरो करेक्ट 100 वर्ष बतको छो। ना, वो लक्कीशा बंजारा, आपण गोरमाटीर इतिहासेर प्रकार नी राजस्थानेम जन्म लीधो छो, राजस्थानेम नी, इतिहास राजस्थान कित्तूरगढ़, मारवाड़, कित्तूरगढ़, मारवाड़ कछ। आपण बंजारा इतिहासेर तनका जो सिख, जो गुरुद्वारा सिख काई इतिहास आवे, ओनेर इतिहासेर तनका नी, वो पाकिस्तान कतो पंजाब, हाँ, पंजाब वाग, मुजफ्फरगढ़ जिल्ले नी पंजाबेम इत्ती कचो, पंजाबेम पछाड़ी पछा काई भाग इत्ती कचो, जना 1947 पर सात्यान नी भारत पाकिस्तानर विजय नंतर पछाड़ी पछा वो भारत और पाकिस्तानर दो लड़ाई वेगी जना पछाड़ी पछा वो जो कोना येन पाकिस्तानम सिरगी कचो। मुजफ्फरगढ़ जिल्ले करन राजस्थाने माई ಚಿತ್ತೂರ್‌ಗಢ್ ಪಾರ್ವಾಡ್ ಪ್ರದೇಶದಂದು ಹೇಳಲಾಗುತ್ತೆ कतो आपण केमा दोकोण, उ खरो हुओ दोकोण, इंडिया जना इंडियाम संबंधित ती कुणस मुजफ्फरगढ़ जिल्ले, बैरपुर गामे माई। फेमस हो तो बैरपुर गामे जानो छुं मा। छोड़ो नी। तम सपोर्ट किदे नी, बैरपुर गामे छोड़ो नी। जानो छु, बेळ दो तो। ओके। करस ये वीडियो काई देख तम जामोद रे भाई, प्लीज सांभळो, प्लीज सांभळो, सांभळो, सांभळो। वन वैशे गेते मरो लक्कीशा बंजारा। 100 वर्ष बतकोस वो धरती पर, वर साधना घणी मोटी, जो आपण गोरमाटी घणो हेल्प करमलो। अन नेक्स्ट ओरे ओदे को तो घण छ, मोन अतरा बायपाठ करमलो कोनी, ओदू छु, इसला बोधन कतरा छ, अतरा कुछ मत मैं तिळसांचो। अन आपण गोरमाटी में मीठो बुक्या मालम। अनु सज्जन मालम मीठो बुक्या। मेन आपण गोरमाटीर देव मीठो बुक्या छ। ओके, सज्जन जय सेवालाल। अब इत्तज वीडियो मुगसांचो, कसेन कतो पार्ट 2 घालूचो। पार्ट 2 एमे काई केमलो छो, सांभळो। पार्ट 2 चाहू तो मन शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो में तमेन तो सच केमलो छो, हजी काई केऊ। आदष्ट वेग ई वीडियो सज्जन शेयर करो, हर एक गोरमाटीन शेयर करो। पार्ट 2 आवच, एक वार पछ घालूचो पार्ट 2। जेर मटा ई वीडियो वायरल वेत, ई वायरल वे जेर पछ नेक्स्ट पार्ट 2 घालूचो। मीठो बुक्यार बग्गे इन्फॉर्मेशन चाहो तो फॉलो करो, सब्सक्राइब करो। Video share करो, है ना। जय सेवालाल, हात जोडी राम राम।